ए सांवरा थारी माया रो पायो कोनी पार। अरे रिंकू, कां करी रे, एक कोप सा वणाईजे तो। अरे हुण्यो कोनी, मैं सा वणावा क्यों रियो? अरे मारे ऑफिस जाणो, सा वणा झटके। अरे भाई दिखे कोनी, मैं पढ़ाई करू रियो, तू वणाई दे जा। अरे हेंग टेम यूं केवे पढ़ाई करूं, पढ़ाई करूं। थारो ब्याव वेवे नी, जण सवरियो में के दीजे मैं तो पढ़ाई करूं, दूसरों ने भेज दो। अरे घणा लपड़ लपड़ क्यों करे? है दाताड़ी दे कोनी। रमेश भाई, ए रमेश भाई। हाँ, कोई व्यो, सा पीणी? ओ रम्यो वणावे रियो। जको वा थोरी भी वणाई भीड़ भीड़, रम्यो था पापा री वणाईजे रे, वती एक कोप। अरे हाँ, सा तो पी लूं, सा रे वास्ते कुण ना के, एड़ो ही पड़े जाऊं, हियाळा तो वे जतरी थोड़ी है। अरे मैं यूं केवा वास्ते आयो के वण सोरी वाळा रो फोन आयो, जको देखण जाणो है, जको टेम माथे वीर वेजीजो। हे पापा, कोई को फोन आयो? अरे मने हालो वीर वोऊं के? हाँ, हाँ, हालो हेंग वीर वे जाओ। अरे पापा, मैं तो कहूँ हेंग हालो, बाकी अने तो नी लेणी, अने रिंकू ने तो। आ तो पढ़ाई करी, करा दो पढ़ाई करा दो। एनी टाइम में हेंग कोम भळावो तो पढ़ाई करूँ, पढ़ाई करूँ, अने पढ़ाई करा दो, अने डिस्टर्ब मत करो। पापा, मैं कोई कियो, मैं ही हालू रियो। अरे बेटा, तो थने कुण ना के सके, हैं? हालो। अरे पापा, थने कोई कियो मैं, अने नी लेणी, क्यों ना तेरी माथे साड़ो? अरे दोई बहन भाई क्यों कोंदर गुटो करो एक तार, हैं? अने नी लेणी, अने नी लेणी। अरे थे यूं करो दोई बहन भाई, थे आपणे लड़ी जाओ, मैं वणा ना केवू रियो, कोई जावणो कोनी हमें। वर कटी वही जण देखो। अरे पापा, कुण कियो अने नी लेणो? ले लो, मैं तो यूं केतो, मजाक करतो। वा लो अने, लो, हालो, हालो। वा मैं मांय जाइन वीर वेन आऊं झटाझट। वा वीर वेन आईजी झटके बारे, तावड़े बैठो हूं अठे। अरे भाई, तू घणे करे, थारी लुगाई तो मैं ही पसंद करूं। नहीं, नहीं, मैं खुद पसंद कर दूं, तू थार पढ़ाई करी, थार नंबर कम आईजे नी। हर काम में तो पढ़ाई करूं, पढ़ाई करूं करूं। हमें केड़ी वीर वी झटाझट। थने के दियो मैं घणा कीधा, मैं मारा पापा को ना केवाड़ दूं हाथ हाथ। वाह, वाह, हाँ ले समसी। देखो, थने कोई केवू रियो, कान खोल ने हुण लीजो। हाँ, घणा आका जका करा रो कोम कोनी थने। हाँ, मैं पसंद करूँ वेला सोरी मने, तो मैं थने तक बात कर दूंला। तो पापा मने क्यों ले जाओ जणे, थे पसंद करन आईजीजो। अरे आजकल टेम घणी खराब हाले री है, हेंग देखणो पड़ी हुलो, घर बार कीकर है, सोरी कीकर है, बाद में रिश्तो वई। पहला जेड़ी टेमो कोनी है, जको हाथों हाथ गया ने सोरी दा आई ने रिश्तो पक्को कर दियो। अरे हाँ, हाँ भाई, पापा एकदम सही कह रिया। ठा कोनी, फोन में नी देखे, हैं? अरे सोरियो जको पहला री सेटिंग वे नी, ब्याव तो कर दे ने बाद में करे, वणी सेटिंग रे हाथे वे ने सोरा ने मार दे। हाँ, हाँ पापा, मने ठा पड़ गयो है। अरे सोरा, मैं कोई केवू रियो, मारी बात हुण पहला तो। अरे हाँ, वे के दे, सोरा सोरी ने बात करावो, तो तू पूछ लीजे पहला ही सोरी ने कि भाई थारे कटनी कोई सेटिंग हीटिंग वे तो मने बताई दे। मैं मारे कने कोई नी केवू, ने मैं मारे माथे लेन मैं ना के दूं। हाँ भाई, ये रिलेटेड पूछे मती, तने रोटी बनावणी आवे कि नी आवे, ने हाक बनावणी आवे कि नी आवे, ने कतरी पढ़्योड़ी है, ने कतरी नी है, ने ये कोई नी पूछनो। आपोरे वो ही पूछनो कि थारे कोई पहला कोई सेटिंग वे तो मने के दे। हाँ, हाँ, वो ही करनो पड़ी अबे तो। हमेरी टेम में लोगों रो कोई विश्वास नी रियो है। जणे बड़े लोग सही कियो कि पाणी पीणो सोण ने, हपकन करणो जोण ने। अरे कोई वियो ठेठ कणे आवा रो केता आया कोनी अजे। आईजी, आईजी यो, ही घणो पड़े थने ठा है। अजे वीर वे ने के रे ने, तो हम आवते ही सही वे तो। लो देखो, उम्र ही घणी है, वे केवतो ही वे ने वे आवे रिया वे देखो। राम राम सा, राम राम, आवा में कोई तकलीफ तो नी वी? राम राम सा, राम राम, कोई तकलीफ नी वी। राम राम सा, घणाई तो राम राम। राम राम सा, आपने घणा न घणा राम राम सा। लो सा, हालो माय हालो हेंग जणा। अरे वातो तो भले ही दिन भर करी तो ही निवड़े कोनी। अरे अपोरी मनकों री तो वरी निवड़ जाए। अन लुगायो री, अरे लुगायो री तो हात जन्मों में वातो नी नीठे। लो सा आया जको कोम री बात करो हमें। लो हमें यूं करो, तो सोरी ने बारे बुलाओ, मो टाबरियो देख लो एक बार, नजरो बारे काढ़ दो जको ठा पड़े। जा माय वन सोरी ने बुलाई लेना। हाँ, हाँ, बाहर लेना। राम राम सा हेंग जणा ने। हाँ, राम राम। अरे बुलावो नी, सोरी ने बुलावो नी बारे, देख लो जो टेम आते। अरे सा घणाई तो सोरी तो आईगी नी, आ सोरी से नी। अरे भाई देखी, आ सोरी कम लागे, डोकरी घणी लागे। हैं? सोरी आ? अरे हाँ, अबे सोरी तो देखो। अरे हाँ, मैं यूं पूछूं कि अने कतरी कोरे, उम्र कतरी है? उम्र के? हाँ, उम्र मैं बताऊं, नी है उम्र 37 साल री। हैं? कोई बात कीधो? हाँ, 37 साल री। अरे, मैं तो कहूँ थो ने अतरा साल अने बसी ने घरे में बैठा ही राखी है। अरे, आ टाबर कोनी है, 37 साल री। अरे, अने हावरे मेली वे स्यार टाबर री माँ वेती। अरे, वेवाई सा, बुरो मोना रो कोम कोनी, हैं? अरे, हमें अने व्याव करा री उम्र है। अरे, 7-8 साल पहला अने व्याव करनो सीजतो। अरे, अबे अने सोरी नी केवी जा, ठीबर लुगाई में आवे। अरे, सॉरी, सॉरी बेटा। अरे, मैं तो यूं केवूं, 7-8 साल पहला थाने लाग्यो कोनी कि आ सोरी व्याव जोगी वेगी अन पनाई ने हावरे भेज दो। पनाई दो। हाँ, पढ़े मारी सोरी, अतरी वेगी केर पनाई दो। हैं? कुण बोल्यो? अरे कुण कोई, मैं बोली, अटने भाळो देखो। अरे हाँ, अबे मन ठा पड़ गयो। अरे विण माइला है कि मारी सोरी अजे पढ़े, मारी सोरी अजे पढ़े। अमे मने ठा पड़ गयो है कि घर में लुगाई री हलचलन है, मनकों री कोई कोनी। वाह सा वाह, देख लिया जणे। हाँ हाँ, जठे लुगाई री चलन है, जठे मैं हपकण नी करण वाळा हूँ। अरे अठे मर्द है, धके मर्द हूँ बात करे, लुगाई कोई भाषण नी करे। सा तो यूं ही बोल गई, मैं बैठो हूँ, माऊ करन बात थे। अरे थने कोई कियो? तू तो चुप रे, मैं कहूँ रही हूँ, बात करूँ रही हूँ मैं। अरे कोई चुप रेऊं, हैं? ठा नी पड़े, कोई केवे रिया? अरे मैं क्यों अणवासी हूँ, मन तो था है कि जने सरकी लागी नी, जने ठा पड़ देई कि अन मैं घर में कनी, अरे लागी सरकी तो कने लागी, लुगाई ने। हाँ, जण मन ठा पड़ गयो, हैं घर में चलन लुगाई री से। हाँ, अरे लुगाई री है तो ही है। देखो गनाई तो मैं थोने केवू रही हूँ, मैं लुगाई हूँ भाषण करूँ कोनी। अरे गनाई तो हर घर में वही से, मारी छोरी पढ़े, मारी छोरी पढ़े, हैं? अरे अने ब्याव करे री उम्र गी परी। अबे मैं वींदणी ले जावो, अब वींदणी नी लागे, चार टाबरों री माँ लागे। अरे सॉरी, सॉरी बेटा। अरे पढ़ाई रे हाथा ठा नी पड़े, उन उम्र कतरी वे री है, हैं? अरे पढ़ाई कोनी है थने, मोटी मोटी कर दी है, हैं? अरे थोड़ा दन वरस इतो नी राख्यो है नी, तो कमरे पसावारी वे जाती, पसे कदी ब्याव करता? पढ़े पढ़े कर ने सोरियो रो सत्यानाश कर दियो। हाँ, हमें नौकरी लगाई दी, कलेक्टर बणाई दिया। अरे वेवाई सा, कलेक्टर नी वणी तो कोई वियो, हैं? हाल 2 साल ही वर पढ़ाई बाकी है, 2 साल वई जणे, कोई न कोई तो वणी, वणी नी पढ़ाई करे तो। हाँ, अबे अजी 2 साल वर बाकी है। अरे हाँ, मैं हमजू 2 साल में थोड़ी सोरी नौकरी लाग जाई, हैं? जरे आ 40 वरी वई, अरे तो पछे 42 वरो सोरो कटू लावो 40 वरो? पछे सोका ढंग रा समाज में 40 वरा सोरा बैठ रही, हैं? अरे जेर तो सोरा हैंग वे जाई, पछे बैठ रही नी तो कोई राण खूण वई के एक आधो सोरो वो बैठ रही। अरे गनाई तो कटू कोई लावो, मेळा में थी तो कोई लावो कोनी, लावो समाज में थी लावो नी। अरे गनाई तो पछे तो मेळा में थी लावणो पड़ी, क्योंकि समाज रो अतरो साल रो वेन पछे ढंग रा सोरा नी मले। थन तो ठा है, सोरो री नौकरियों कोई लागे, नौकरी लाग तो ही जाणे के गुडला रे माँ क्योंकि बमे ज्यों सोरियो लेन लागे, वे केवे मारी सोरी दऊं, वे केवे मारी सोरी दऊं। हाँ, तो अतरा अतरा साल बैठा नी रेवे। थन तो ठा ई से, हैं? अरे हाँ, थे कह दो कटी न कटी भाल दो, एक आधा कोई गणिया मणिया वे जाए, कटी मल जाए। अरे मलियो कोई वे, तो कोई न कोई तो खणो वे, तो ही वे सोरा बैठा रेवे 40 वरा, यूं नी रेवे। के तो कोई सोरा लपरो हाल तो भाई, हैं? के कोई माँ बाप रो कोई वई, के कोई घर बार रो वई, कोई न कोई तो वे तो ही वे अतरा साल रा वेवे, नी तो कोई वेवे कोनी। हाँ, मनो एड़ो सोरो थोने कटी मली जाई। बाकी वने बात हाथे थोरी सोरी रो ब्याव नी वे। क्यों? कि थोरी सोरी पढ़्योड़ी, नौकरी वाली। अरे, नौकरी वाली सोरी कदी भी अनपढ़ सोरा ने पसंद नी करे। अरे, कतरो ही नौकरी वालो सोरो वे नी, जको अनपढ़ लुगाई ने पसंद कर दे। बाकी छोरियो है जको कदी अनपढ़ आदमी ने पसंद नी करे। असा वे थी घणी वई ने घणी पसंद करी। मारी सोरी कोई सोरा हूँ कम थोड़ी जको। हाँ, केवा ने तो हैंग यूं ज केवे कि मारी सोरी सोरा हूँ कम कोनी, मारी सोरी सोरा हूँ कम कोनी। अरे, मैं कहूँ सोरा सोरी अतरी बराबरी करो तो हैंग करो। वाह सा, माफ करजो मने। अरे, मैं कोई सोरियो पढ़ाई हूँ विरोध कोनी हूँ। अरे, बाकी पढ़ाई करावो, हैंग हर वाला वो नी कि मारी सोरी पढ़े, मारी सोरी पढ़े, टेम माथे ब्याव भी करनो वही जरूरी है। पढ़ाई पढ़ाई चक्कर में टाबरों ने अतरा मोटा कर दो, पछे कटी रिश्तो ही नी जमे। हाँ, तो थे कोई सावो, हैं? मारी सोरियों ने पढ़ाओ कोनी यो? हाँ, तो पढ़ाई रो ना कुण कियो? मैं तो कहूँ पढ़ाई जरूरी है, जतरो जतरो ब्याव है, अने हल्का मती लेवो थे। अरे गनाई तो थोरी सोरी मने मोटी सी लागे री है, हैं? पनाई दी ने, मेल दे हावरे। ने पनाई कटू, मार तो पढ़े छे। अरे देखो थे दूजो री घरे पंचायतियों करे, ने घरे ठा है, घरे कीकर पढ़े पछे? अरे सॉरी, सॉरी, मैं तो कहूँ मारी पढ़ी से। नी ओ गनाई तो मारी सोरी तो पढ़ाई में घणी होशियार है, जणे पढ़ाऊं मैं तो। अरे थे को थारी सोरी घणी होशियार है, हैं? तो मारी की सोरी ठोड़ थोड़ी जगह, मारी घणी होशियार है, हैं? आ तो हर वाला फर्स्ट नंबर आवे, ने हर वाला इनाम लेने आवे स्कूल। तो होशियार है जणीस तो मैं पढ़ाव रियो, नी तो कोला पढ़ाऊं। हाँ, हाँ, गनाई तो मने लागे नी, हाँ, तो पढ़ाई तो होशियार वई जणीस पढ़ावता वो, यूं थोड़ी पढ़ावो जको। अरे नी, नी, गनाई तो मैं कियो जको हैंग हंसी हंसी बात इस की हूँ। अरे थोने भले दोरो लागे तो घणो ही लागे। अरे मैं तो कहूँ मने हुणाई दो, मैं ही ओइस करू रियो हूँ, हैं? मैं ही हुण लूं, बीजो तम को कर सको। अरे थे कोई सावरिया हो, हैं? अरे मो सोरियो पढ़णी सावो, ने होशियार वो पढ़े ने नौकरियों लागे। अरे जको थोरे बर्दाश्त नी वेवे, जण वास्ते थे केवो के सोरियो नी पढ़ावणी सीजे, नी यूं नी करनो सीजे। हाँ, हाँ, सही बात की। अणमें मैं ही शामिल हूँ। हाँ, सोरियो पढ़ी, होशियार वई तो पढ़ी के नी? हाँ, हाँ, सही है, सही। हाँ, हाँ, मैं ही केवरी सही है। अरे हाँ, हाँ बेटा, थे सही को रिया हो। अरे हाँ, मैं तो कहूँ सोरियो होशियार वेवे अन पढ़ने सावे तो पढ़ सके। अरे बाकी ब्याव री टेम तो करनो जरूरी है नी। मैं तो अबे वो केवणो हेंगो नी, ओइस केवरी हूँ कि जको सोरी होशियार वेवे नी पढ़े, बाकी पढ़तो पढ़तो ही टेम तो ब्याव कराई दो। ब्याव कराए और बाद में वे पढ़नी सावे तो how होरा हूँ निवेदन है, जको आपरी बींदणी ने पढ़ावणी, ने आगे लगावणी, नौकरी बीजी लाग जाए तो ही करावणी नी। हाँ, हाँ, यूं करता वे तो पछे छोरियो घणी पढ़े ना, टेम माथे ब्याव कर दे। हाँ, हावरा वाला होचता वे कि मैं बींदणी ने पढ़ाई दूं, तो मैं ना थोड़ी को ब्याव रो जको। बाकी हावरा वाला कदी यूं नी करे। अरे, वे तो घर में आवतो ही हैंग बींदणी माथे काम ठोस दे कि भाई थू ओई कर, थू ओई कर, थू ओई काम कर। वण पढ़ाई रो तो यूं होसी कोनी कि भाई आ पढ़ाई करनी है कि अने कोई करनो है कि वणनो है कि नहीं। तू तार घर रो काम कर हैंग। लो सा, गनाई तो हमें शुरुआत हो है, थे ब्याव कराई दो, हगाई कर दो न, ब्याव कर दो न, घर ले जाओ न, पछे मारी छोरी ने पढ़ाओ, ने नौकरी लगाओ देखो नी। ना सा, वो माऊ संभव नी वेवे, क्योंकि मारो सोरो है 30 साल रो, थोरी सोरी है 37 साल री, 7 साल रो फर्क है। थोरी सोरी रे वास्ते थे 40 साल रो सोरो ढूंढजो अबे कटी। अबे अणमें तो हैंग शामिल हो, हाँ, यूं करनो सीजे, मैं केवरी हूँ करनो सीजे यूं बस। लो सा, हलो, मैं टेम माथे घरे पाछा। वरे कटी देखो। लो सा, आया हो तो खाणो बीजो जीमे जईजो। अरे, अपो रिश्तेदार हो, कोई नी, रटनू अटने कई गना लागे रिया है, तो आया हो तो खाणो जीमे नी जाओ नी, अणमें कोई वेगो। हाँ सा, हपकण तो क्या कि हाथ पिंड रही जा रे, वो लिख्योड़ो वे तो वे, हर कोई नी वे। अरे, मारो सबो नी ओइस केवणो है, बेटी ने पढ़ाओ, बाकी टेम माथे परणावो भी। घणा अतरा सालो री कर करने घर में मती बिठाओ, छोरियों री जिंदगी खराब मती करो।